आप लोगों ने सुनो हुइए यूट्यूब पे काफी बार। का होत, आजकल के जमाने में पैसा कमावे के बहुत नए नए तरीका चलन लगे और बहुत आदमी कमा रहे और बहुत कछु चल रहे। काय? अरे कलयुग की है कला न्यारी। भगवान कसम, ई कलयुग की ऐसी कला है, ऐसी कला है कि हम आप सभी लोगों ने बता नहीं सकत कैसी है। काय? कैसी है? अरे कलयुग की है कला न्यारी और नए नए काम कमाई के। बहुत बहुत नए नए आजकल काम है रानी। अरे कलयुग की है कला न्यारी, सुन नए नए काम कमाई के और बिक रहे बार लुगाई के। हाँ, कलयुग की है कला न्यारी, नए नए काम कमाई के, बिक रहे बार लुगाई के। हाँ। हम भी कह दें, कह दें, तालियां बजाओ। क्या बात है। कह रहे कि कलयुग की बातें बता रहे। आओ। आजकल के लड़का देखो। जय हो भगवान। आजकल के लड़का बिटिया, आजकल के लड़का बिटिया। कैसे हैं आजकल के लड़का बिटिया, वो सुनो। कैसे हैं? आजकल के लड़का बिटिया मुंह में दे रहे हला हला। ए? होय का? मुंह में दे रहे हला हला। सही कह रहे हैं। जय हो भगवान। आजकल के लड़का बिटिया, कहे वो राजश्री के संगे एक तनक सो बच्चा हो आउत। ऊ खाऊ में मिलाउत है, 10 घंटा तक हलाउत है, खात है गए। अच्छा। इतनो महंगो आउन लगो, लेकिन फिर भी तुम छोड़त नहीं जा। घर में खावे ना हो चाहे, लेकिन गुटखा नहीं छोड़ सकत। घर बाई छोड़ दे, लेकिन गुटखा नहीं छोड़ सकत। आजकल के लड़का बिटिया मुंह में दे रहे हला हला, कुछ ने कैसो चलो चला। आजकल के लड़का बिटिया मुंह में दे रहे हला हला, कुछ ने कैसो चलो चला। ये कह रहे हैं कि मुंह में दे दे हला हला। बिल्कुल। लेकिन आजकल कैसो का कलयुग में हो रहो। हम तो हकीकत बात बताउत। तो हम भी तो हकीकत बता रहे। काय? बिना करे को मिले है सुख ना। बिना करे को मिले है सुख ना, चले चलो तुम भैया रुक ना। बिना करे को मिले है सुख ना, चले चलो तुम भैया रुक ना। बारन के बदले में, ताकि वहाँ बारन के भी फुकना ही मिले। और फुकना बान की भी अलग क्वालिटी होत। जैसे ही ना फुकना बान का अगर इन जैसी को दिखा पाए ना सुबह से या दोपहर में, तो का कर बढ़िया साइकिल से निकाओ। और अगर जो ना देखे दो तीन और कर, अगर वो नल में पानी बहती हो जो है वो निकल जाए। काहे कि हमारा गाँव आउट में पै जात है, हमारा गाँव आउट में गाँव पै जात, तो रोज एक में एक बिल्कुल फुकना बा आउट बिल्कुल रोड के कह के। सो इन जैसी को दिखाने से बढ़िया पहुंची साइकिल से निकाओ। सो नहीं, नहीं देखो, अब उनने फिर एक दो बार सो उतना ही नहीं देखो। अब उनने और नहीं देखो, अगर ऊको दिमाग ज्यादा ही टेंशन में होगो, फुकना बार सुने पे तीन-चार ही करो। सो हम के लुगाई भाग जाती फिर उधर से, फिर उन्हें साइकिल भाग, वही भाग जाती। अच्छा। काय? अरे बिना करे को मिले है सुखना, चले चलो तुम जइयो रुकना, बारन के बदले में फुकना। और आप लोग फुकना बार का एक चीज और ना आती। कैसो? तुमने देखो होए, वे साइकिल पे आइटम और टांगे यार, कछु कछु तो गाँव में फे ही लगाओ। अरे हींग ले ले, माहो ले ले, सीढ़ी ले ले, चिमटी ले ले। कछु गाँव में फे ही लगाओ, एक आइटम और ले यार, तो पता होए। हाँ। गूंजा। गूंजा भी वही ले यार। और का? सब लाए रहते वे तो। वही तो कहे के है। काय? अरे बिना करे को मिले है सुखना, चले चलो तुम जइयो रुकना, बारन के बदले में फुकना। ओए हल्के हल्के मोड़ी मोड़ा, तुम्हारे घर में मोड़ी मोड़ा है? काय नहीं है? जब मोड़ी मोड़ा है फुकना बाऊ तो तुमसे कछु नहीं कहा दूँ। का करना है? हमारे घर में तो है भी, अगर फुकना बार ना दिखावे, मम्मी, ये भाई कहाँ रखे बुआ को फुकना बार, फुकना लेनी। अच्छा। ओए का, काय? अरे हल्के का? बिला धरे कई लेके। नहीं तो बिला, अब अकेली लुगाई, अकेली लुगाई कितनी बार ने कहा यार? ये सुबह शाम ऊंचो, इन लोगन की एक चीज तो हम भूल ही गए। इन लोगन जैसे ये कह रही कि बाय रख ले के, तो इन लोगन की एक क्वालिटी वो है। जैसे ही तुम्हारे कहाँ जाते बे भी धरे कई वो नहीं, नहीं। अब हमारे, तुम्हारे बाय बाय, हमारे कौन बाय है? अच्छा। तुम्हारे है आइटम बिक रहा बाय का, हाई आइटम बिक रहा XYZ। वाह। इन लोगन की एक क्वालिटी वो है, जैसे ही शाम के 4 बजे हम के ऐसो धर ले शीशा, 3 घंटा लोग फोन नहीं समझो सजे भगवान कसम। हाँ। बिल्कुल, जे हम के से अबे जे 8 बजे आ गई, 10 बजे निकली सीधे मेकअप रूम से। काय? अरे बिना करे को मिले है सुखना, चले चलो तुम जइयो रुकना, बारन के बदले में फुकना। हल्के हल्के मोड़ी मोड़ा, हल्के हल्के मोड़ी मोड़ा, ढूंढत बार मताई के, बिक रहे बार लुगाई के। हाँ। लेकिन तुमने अपनी और सुनो। बताओ। थू थू में सब पैसा जात। इत्तो महंगो गुटकाऊ तो खा के थूक देत तुमोरे। बे पैसा धरो बचाओ तो का हुई उन पैसा? अच्छा, थू थू में पैसा जात। और का? कोनो चीज की आदत होत है तो आदमी थूकत है। भाड़ में जाए ऐसी आदत, सुनो। तुम्हें कछु भी आदत नहीं है। हमें नहीं है, हमें नहीं कह जे उल्टे सीधे काम, हम तो घर बनाउत हैं, तुम मिटाउत हो। अच्छा, धन्य बनावे की। थू थू में सब पैसा जात, सासी को टेढ़े हो जात। अगर बाप मताई के, के बेटा ना खा जो गुटखा, मान जाओ। सो अब उल्टी सुन लो चाहे बात है। अच्छा। थू थू में सब पैसा जात, सासी को टेढ़े हो जात, भारी करत एड़ के बात, भारी करत एड़ के बात। ओ आसरो नैया कमा रहे और 20 खर्च कर रहे, घर बने तो कैसे बने? अच्छा। आसरो नैया दो पैसा को, आसरो नैया दो पैसा को, कैसे चले ढला चला, कुछ ने के सोचो चला। आजकल के लड़का देखो, मुँह में दे रहे हला हला, कुछ ने के सोचो चला। काय? कलयुग की है कला न्यारी, कलयुग की है कला न्यारी, नए नए काम कमाई के, देख रहे बार लुगाई के, हाँ, देख रहे बार लुगाई के, हाँ, देख रहे बार लुगाई के। अगर आप लोग हैं लोकगीत अच्छो लगे तो हल्ला कह के तालियां बजाओ।